साहू जी, हरीश चंद्राकर जी, आप सबों से आग्रह करूंगा, आप आएंगे और सम्मान करेंगे उनको। तालियां से स्वागत किया जाए। राम राम, अउ सबे बड़े जन ला प्रणाम। आज मोर बड़ खुशी होत हे कि आज द्वादशी कुंडी श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ के पावन अवसर म मोला उमेश चंद्राकर भैया अउ समस्त नानापुर के ग्रामवासी मन अपन गांव म नेवता दे हे। एकर लिए सब्बो नानापुरी ग्रामवासी ला बहुत बहुत धन्यवाद। आज समाज अउ देश के भविष्य हमर जैसे युवा मन के हाथ म हवय। अगर हमर जैसे युवा जागरूक रही, तभे समाज अउ गांव मजबूत रही, अउ गांव अउ समाज मजबूत रही, त राज्य अउ देश मजबूत रही। आज की जिंदगी सिर्फ मोबाइल चलाना, वीडियो देखना, गेम खेलना, यही बस हमर जिंदगी नो हे। अपन अधिकार ला जानना अउ गांव के काम काज म हिस्सा लेना, ये भी बहुत जरूरी हवय। आज अपन आसपास म देखथन, छोटे छोटे लइका मन नशा पान करत हे, गुटखा बीड़ी, शराब पियत हे, अउ समाज के जे माहौल ला खराब करत हे। तो ये नशा पान ला छोड़ के सही चीज ला अपनावा, जैसे शिक्षा हे, मेहनत हे, ईमानदारी हे। छोटे छोटे काम म ऐसा मत सोचो कि छोटे काम हे तो ना कुछ नहीं मिली, छोटे काम से ही बड़े मंजिल मिलथे हमन ला। अगर सड़क खराब हे गांव के, अगर गांव म व्यवस्था नहीं हे, अगर स्कूल म कमी हवय, तो सवाल करो, आवाज उठाओ। आज अगर सवाल करबो, आज अगर आवाज उठाबो, तो काल हमला जवाब मिलही। अउ जब तक हमन सवाल करते रहिबो, तब तक हमर गांव म, हमर समाज म, हमर क्षेत्र म विकास होते रही। ये सिर्फ युवा बस बात नो हे, ये हमर दीदी बहिनी, ये कका, ये बबा, सबके बात हे। हमन का करथन, गांव के आदमी मन का करथन, चुनावी दौर म, क्षमा मांगहूं, आज मैं बहुत से पार्टी के हूं, लेकिन 2 मिनट बर मोर बात ला समझत ले, पार्टी के गठरी ला थोड़ा तिरिया के रखहूं। चुनावी दौर बस म हमला कोई भी पार्टी के कार्यकर्ता बनना चाहिए, ओकर बाद हमन ला एक आम नागरिक के जीवन जीना चाहिए, ताकि हम अपन अधिकार ला, अपन हक ला मांग सकिन। ओकर जग जेन ला हम अपन नेता चुनथन, जेन ला अपन मुखिया चुनथन, लेकिन हमर ये क्षेत्र म, हमर गांव म, हमर ये देश, हमर राज्य म का होथे, हमन चुनावी दौर के बाद भी कोनो पार्टी म बंधे रहिथन, कोनो राजनीतिक म जुड़े रहिथन, अउ एकर वजह से हमर जे नेता चुन लेथन, वो सत्ता म आ जाथे, ओकर बावजूद भी हमन ह सवाल नहीं कर सकन। काबर? काबर कि हम ओकर गुलाम हो जाथन। मैं ज्यादा